मुंहिंजी भेणनि ऐं भाइरनि खे मुंहिंजी तरफ़ां अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो आहे एडवोकेट रुबीना शाह ऐं आउं हिते ई तव्हांजे मलीर जे नंढड़े इलाइक़े सूमार कंडाणी ॻोठ सां तालुक़ु थी रखां ऐं हिकिड़े सैयद ख़ानदान सां तालुक़ु थी रखां ऐं जेकॾहिं अॼु आउं हिते बीठी आहियां ऐं इहो मक़ाम मूंखे हासिलु थियो आहे, मतिलबु जेकॾहिं असांजे मौज़ू जो अॼु टॉपिक आहे औरतुनि जा बुनियादी ऐं क़ानूनी हक़, त पोइ मूंखे लॻे थो त हिते मुंहिंजी वालदा जी तारीफ़ करणु मुंहिंजे लाइ कुझु बि आहियां, पंहिंजी वालदा जे करे आहियां ऐं उन जी महिनत सां ई आउं हिकु वकील जे नाले सां सुञाणी थी वञा। ऐं जहिड़ी तरह असां सैयद ख़ानदान सां तालुक़ु रखूं था त मुंहिंजी वालदा खे घणी पढ़ाई जो शौक़ु हूंदो हो, पर असां सैयदनि जे करे हू ॿाहिरि कोन निकिरी सघी ऐं परदे जे करे हू तालीम कोन हासिलु करे सघी। त पोइ जॾहिं अॻियां जीअं जीअं वक़्तु गुज़रंदो वियो त थोरो हुन में नवाण अचंदी वई, त मुंहिंजी माउ जेको चाहियो त आउं पंहिंजी धीउ खे तालीम ॾियां ऐं आहिस्ता आहिस्ता हुन मूंखे तालीम ॾियारी। पंहिंजे ई ॻोठ मां मूं मैट्रिक कयो, इंटर मूं ॿाहिरां कयो, उनखां पोइ मूं यूनिवर्सिटी ताईं तालीम हासिलु कई, MA सिंधी में कयुमि, उनखां पोइ मूं LLB कई ऐं पंहिंजे नाना जी ख़्वाहिश जे मुताबिक़ त मुंहिंजे ख़ानदान में हिकिड़ी वकील हुजे त आउं वकील थी वईसि। इहे सभु उन्हनि जूं महिरबानियूं ऐं इन में सभिनि में जेकी महिनत ज़ाहिर थिए थी उहा हिकु औरत जी ज़ाहिर थिए थी। मतिलबु मूंखे हिन मक़ाम ते पहुचाइण वारी मुंहिंजी माउ आहे, ठीकु आहे न, उन जी महिनत आहे। जी बिल्कुलु, त इन मां इहो ज़ाहिर थिए थो त अगरि औरत को स्टैंड खणे या औरत महिनत करे या जिदोजहद करे, उहो कंहिं कम जे लाइ ॿाहिरि निकिरे ऐं सचे दिलि सां महिनत करे अचे त उहा हर कमु करे सघे थी। जीअं त अॼु असां में कहिड़ा हक़ आहिनि, असांजे मुआशिरे में ऐं क़ुर ऐं सुन्नत जी रोशनी में मर्द ऐं औरत खे बराबरी जो हक़ ॾिनो वियो आहे। छो त असांजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि चयो आहे त जेकॾहिं तव्हांखे तालीम हासिलु करण लाइ चीन बि वञिणो पवे त वञो। छा असांजे नबी करीम साहब या क़ुर ऐं सुन्नत जी रोशनी में ईअं चयो आहे त या सिर्फ़ु औरत हासिलु करे? ईअं त कुझु बि न चयो न। बिल्कुलु, औरत मर्द जे शाना बशाना कमु करे सघे थी ऐं पंहिंजे मसइलनि खे चङी तरह हल करे सघे थी, पर अफ़सोस आहे जे अॼुकल्ह असांजे मुआशिरे में ख़ासि तौर ते असांजूं सिंधी औरतूं जेके ॻोठनि में रहंदियूं आहिनि, उन्हनि खे पंहिंजे हक़नि जी ख़बर न आहे त हू पंहिंजा हक़ कीअं हासिलु करे सघनि थियूं। असांजूं औरतूं जेके वॾेरनि, चङनि मुड़ुसनि या ख़ानदान जी इज़त जे करे उन्हनि जे डप में पाण पंहिंजी ज़िंदगीअ जो सौदो करे वेही रहंदियूं आहिनि ऐं असांजी औरतुनि खे ख़बर न हूंदी आहे त असांजे कानून उन्हनि जे लाइ हर मसइले जो हल रखियो आहे। औरतुनि जा इस्लामी बि हक़ आहिनि, औरतुनि जा कानून में बि हक़ आहिनि, पर छा औरतुनि खे ख़बर आहिनि? कोन्हे ख़बर। छो त असांजे ॻोठनि जी ख़ासि तौर ते सिंधी औरतुनि खे इहा अवेयरनेस ई कोन्हे, ख़बर ई कोन्हे त असांजा कहिड़ा हक़ आहिनि। कानून जी त परे जी ॻाल्हि आहे, उन्हनि खे पंहिंजे इस्लामी हक़नि जी बि ख़बर कोन्हे। त असांजे मुआशिरे में असांजे माइटनि वटि असांजे घर में औरत जी छा इज़त आहे, औरत जा कहिड़ा हक़ आहिनि। इन करे असां सोचियोसीं त असां अगरि मलीर मां हिकु असांजे मलीर जे एरिया सां असां तालुक़ु रखंदे वञूं था ऐं उते मलीर जे नाले सां ई सुञाणूं वञूं था, मलीर या पूरे सिंध जे तवसुत सां, त पोइ असां चाहियूं था त इहा अवेयरनेस असां पंहिंजी भेणनि खे, पंहिंजी माइरनि खे ऐं उन्हनि ॻोठाणियुनि औरतुनि ताईं पहुचायूं जेके ख़बर पए त असांजा बि इस्लाम में ऐं कानून में कहिड़ा कहिड़ा हक़ आहिनि। ऐं अॼुकल्ह छा शुरू खां वठी मुंहिंजे ख़्याल में त, छो त असांजे मुआशिरे में कोर्ट जो तसवुरु ऐं थाणे जो तसवुरु हिकु ख़राबु जॻह सां ॾिनो वियो आहे। छो त अगरि को औरत हिमत करे ॿाहिरि निकिरे थी ऐं वञे थी त मतिलबु आउं थाणे ताईं वञा, पंहिंजी फ़रियाद दाख़िल करियां या कोर्ट ताईं वञा, त उनखे मुआशिरो, उनखे पंहिंजे ख़ानदान ऐं उनजे वॾेरा सरदार उन्हनि जे लाइ क़यामत थी वेंदी आहे। उहो सिर्फ़ु इन जे लाइ जीअं उहे ग़रीब माण्हू ऐं लाचार मजबूर औरतूं पंहिंजे हक़नि जे लाइ का बि कोशिशि न कनि, हमेशह असांजे पोयां रहनि। जॾहिं त कोर्ट ऐं थाणा हुकूमत ऐं कानून असांजी रहनुमाई ऐं दाद रसीअ लाइ ठाहिया आहिनि, जेके आवाम जी ख़िदमत लाइ ठाहिया विया आहिनि, पर कुझु माण्हुनि वॾेरनि सरदार सां पेश करे उन्हनि ग़रीब ऐं लाचार मजबूर औरतुनि जो इहो रस्तो बि बंदि करे छॾियो आहे। इन लाइ त हमेशह उहे असांजे पोयां रहनि ऐं असांजे हेठां रहनि। असांजे औरतुनि खे त ख़बर ई न आहे त कानून में उन्हनि जा केतिरा हुक़ूक़ आहिनि। कानून त औरतुनि खे हर तरह जो तहफ़ुज़ ॾिनो आहे। बाक़ाइदा 2006 में
हिकिड़ो लॉ पास थियो आहे जंहिंखे चवंदा आहिनि वुमेन प्रोटेक्शन लॉ एक्ट। अहिड़ी तरह वक़्त सां गॾोगॾु मुख़्तलिफ़ कानून पास थींदा आहिनि। उन एक्ट जे तहत ही जेको वुमेन प्रोटेक्शन एक्ट आहे उन जे तहत जॾहिं बि कंहिं औरत ते तशद्दुद थींदो आहे या अहिड़ो को वाक़ियो पेश ईंदो आहे जंहिंमें जिन्सी तशद्दुद जो वाक़ियो साम्हूं अचे त पाकिस्तान जी समाज में, पाकिस्तान जी मीडिया में ऐं पाकिस्तानी अदालतनि ते हिकिड़ो कोहराम मची वेंदो आहे। उन्हनि खे सभिनीनि खे तनक़ीद जो निशानो बनायो वेंदो आहे। इन ते पाकिस्तान क़वानीन ते, पाकिस्तान सिस्टम ऐं अदालतनि ते बि तनक़ीद थींदी आहे। इन हवाले सां कानून छा थो चवे ऐं कहिड़ा कहिड़ा कानून आहिनि जेके औरत जे तहफ़ुज़ ऐं हुरमत ऐं इज़त जे हवाले सां ठाहिया विया आहिनि, जेके उन्हनि खे जिस्मानी तहफ़ुज़ खां वठी रूहानी तहफ़ुज़ ताईं उन्हनि जी मॉडेस्टी हया महफ़ूज़ करण जी ॻाल्हि था कनि। पर उहा असांजी औरतुनि खे ख़बर न आहे। उन्हनि खे त इहा बि ख़बर कोन्हे त अगरि असां थाणे ते वञूं था या कोर्ट वञूं था असांजो हल थींदो या न, त पोइ उन्हनि खे इहे कानून किथां ख़बर पवंदा। जेके पाकिस्तान में ॾोह थींदा आहिनि या सिंध में ॾोह थींदा आहिनि उहे पाकिस्तानी कानून मुताबिक़ हूंदा आहिनि। उनखे असां चवंदा आहियूं ताज़ीरात पाकिस्तान। मुख़्तलिफ़ कानून जी ॿोलियुनि में अलॻि सां उनजा नाला हूंदा आहिनि। पर हाणे सिर्फ़ु तव्हांखे कानून जे बारे में ई ॿुधाइणो आहे त मथां जेका मोटा अल्फाज़ आहिनि उहो ॿुधाईंदसि। असांजे कानून मुताबिक़ जेकॾहिं कंहिं औरत ते ज़ोर ज़बरदस्ती कई वञे थी या उनजी असमत या बेहुरमती जी कोशिशि कई वञे, सिर्फ़ु कोशिशि कई थी वञे, मतिलबु को माण्हू नियत करे थो त बसि आउं हिन औरत जी बेइज़ती कंदोसि या हिन खे हिरास कंदोसि, त कानून सिर्फ़ु नियत करण जे लाइ बि उन ते 10 खां 25 साल जी सज़ा मुक़ररु कई ऐं उन सां गॾु जुर्मानो बि मुक़ररु कयो आहे। अहिड़ी तरह जेकॾहिं कंहिं औरत जी पब्लिक जे साम्हूं यानी के बि अवामी जॻह ते ऐं कहिड़ी बि जॻह ते जिते वञो ऐं ख़ासि तौर ते बाज़ारनि में जिते कुझु औरतूं वर्क प्लेस यानी त कमाइण जे लाइ वेंदियूं आहिनि, फैक्ट्री वेंदियूं आहिनि, ऑफिसनि में कमु कंदियूं आहिनि, त उन्हनि जे लाइ बि कानून निकितल आहे त को बि मर्द या को बि माण्हू उनखे हिरास नथो करे सघे, उन सां बदतमीज़ी नथो करे सघे। कंहिं औरत जी पब्लिक जे साम्हूं बदतमीज़ी कई वञे या उनजा कपिड़ा या उनजे लिबास जी बेहुरमती कई वञे त उन में बि कानून जी सज़ा ख़बर छा आहे, सज़ाए मौत आहे या उमिरि क़ैद आहे। त पोइ असांखे त कानून जे नंढड़नि मामलनि जी ख़बर कोन्हे त पोइ असांखे इहे छा ख़बर हूंदी। अहिड़ी तरह जेकॾहिं को शख़्स कंहिं औरत सां गैर इख़लाक़ी तौर ते हिरासा करे थो, मजबूर करे थो, उन्हनि लाइ अहिड़ा कानून मुतारिफ़ कराया विया आहिनि जंहिंजी सज़ा घटि में घटि 7 साल आहे। पर असां वटि छा थींदो आहे, औरत खे अगरि कुझु बि चवंदो, असां ॿाहिरि जी ॻाल्हि नथा करियूं, पंहिंजे सिंधी औरतुनि जी ॻाल्हि था करियूं जेके ॻोठनि में वेठियूं आहिनि, उन्हनि सां जेका घरेलू तशद्दुद थींदा आहिनि ऐं पर उहा कुझु बि करे कोन सघंदी आहे। छो त उनखे चवंदा आहिनि त थाणे ताईं वेंदे तोला त ज़िंदगी तुंहिंजी ख़तमु आहे, तूं त असांखे बदनाम करे छॾियो, असांजे ॻोठ जो नालो बि बोड़े छॾियो आहे। त पोइ उन्हनि खे अहिड़े कानून केरु ॿुधाईंदो, केरु उन्हनि खे चवंदो त तव्हांजे लाइ छा कानून आहिनि। अहिड़ी तरह हिकु ॿियो कानून आहे जंहिंमें कंहिं औरत या ॿार जंहिंजी उमिरि 14 साल खां घटि हुजे या उन खां बि घटि उमिरि जे ॿार खे अगवा करे ज़िना जी नियत सां या उनखे विकिरो करण जी नियत सां या क़त्ल करण जे लाइ अगवा करे त उन जे तहत कानून उनखे सज़ाए मौत या उमिरि क़ैद ॾिनी हुई। केतिरो कानून सभी ऐं असांखे त ख़बर ई कोन्हे। कंहिं बि माण्हू खे खुफ़िया तौर ते नाजाइज़ हब्स बेजा में रखण जी नियत सां, सिर्फ़ु नियत सां करण त परे जी ॻाल्हि आहे, अगवा करण ते कानून जे तहत 7 साल जी सज़ा ऐं जुर्मानो थींदो आहे। 7 साल जी सज़ा ऐं जुर्मानो आहे। जेकॾहिं कंहिं औरत सां ज़िना थिए थो या इज्तिमाही ज़्यादती थिए थी, जेको अॼुकल्ह घणो आम आहे असांजे ॻोठनि में, असांजी ॿाहिराड़ी वारे इलाइक़नि में, पर उते छा थींदो आहे, वॾेरा ईंदा आहिनि, सरदार ईंदा आहिनि ऐं घणो करे त माइट ई चवंदा आहिनि त इहा ॻाल्हि ॿाहिरि न कढूं त बहितर आहे, छो त असांजी बदनामी आहे। ठीकु आहे, बदनामी त आहे, तव्हां उन ॻाल्हि खे बंदि करे वरी रखी छॾियो, सुभाणे ॿी साबित थींदो, टी साबित थींदो ऐं ईअं पोइ इहो मामिलो हलंदो रहंदो। छा असां चाहींदासीं त असांजी सभिनी नियाणियुनि सां इहो ई कमु थिए? त इन लाइ कानून सज़ाऊं कढियूं आहिनि। अगरि तव्हां ॿाहिरि कानून जे दरवाज़े खे खड़काईंदो, कोर्ट ताईं वेंदो, थाणे में कंप्लेन कंदो, त पोइ ई उन्हनि माण्हुनि खे सज़ाऊं मिलंदियूं या घर वेठे उन्हनि खे सज़ाऊं मिलंदियूं। अगरि तव्हां न ॻाल्हाईंदो, हिमत न कंदो, पंहिंजो आवाज़ु अॻिते न वधाईंदो, त पोइ माण्हुनि खे कीअं ख़बर पवंदी त इन्हनि औरतुनि सां छा ज़ुल्म थियनि था। अहिड़ी तरह
जीअं की औरत खे जिन्सी हिरास न करे सघे। इहे सभु कानून छाजे लाइ आहिनि? त औरतुनि खे तहफ़ुज़ ॾिनो वञे, त औरत हर जॻह ते आज़ादी सां घुमी सघे, फिरी सघे पंहिंजे माइटनि सां अकेले, छो त पंहिंजो ई इलाइक़ो आहे त वञी सघूं था न असां। कानून औरतुनि जे हक़नि ऐं तहफ़ुज़ लाइ हर हंधि सहूलियतूं ॾिनियूं आहिनि, पर असांजी सिंधी न्याणियुनि, सिंधी औरतुनि खे का ॼाण न आहे। ऐं कानून में त इहो बि आहे त जेकॾहिं कंहिं घर में पुलिस छापो हणणु वञे थी या कंहिंखे गिरफ़्तार करणु वञे थी, त पहिरीं लेडीज़ पुलिस उन घर में दाख़िल थी चवंदी त बाबा असां हिते तलाशी वठणु आया आहियूं, जेकॾहिं औरतूं आहिनि त उन्हनि जे पर्दे जो ख़्यालु रखियो वञे। पर असांखे ख़बर न आहे, ऐं असांजी पुलिस असां ते ईअं काहूं करे घरनि में गिड़ी ईंदी आहे, बाबा असांखे हीउ कमु करिणो आहे, असांखे हीउ माण्हू ॻोल्हिणो आहे, छो त असांखे ख़बर कोन्हे। अगरि असांखे ख़बर हुजे त असां पुलिस खे रोके सघूं था या नथा रोके सघूं, पंहिंजे हक़ जे लाइ ॻाल्हाए सघूं था न। त बाबा तव्हां वटि इहो राइट आहे, वारंट आहे, तव्हां अंदरि आया आहियो, तव्हांजी लेडीज़ पुलिस किथे आहे, तव्हां घर में कीअं दाख़िल थिया आहियो, पर छा असांखे ख़बर कोन्हे। ऐं इहे बि ख़बर आहे त अगरि कंहिं औरत खे गिरफ़्तार कयो वञे थो या कंहिं जॻह ते औरत वञे थी त उनजी तलाशी कॾहिं बि को मर्द पुलिस वारो कोन वठी सघंदो, उहो हमेशह लेडीज़ पुलिस वठी सघे थी। अहिड़ी तरह कानून में औरतुनि जे तहफ़ुज़ लाइ अगरि को शख़्स औरत खे हिरासा करे थो, जिस्मानी तौर ते, ज़बानी तौर ते परेशान करे थो, कंहिं बि जाइ ते, घर में हुजे, पब्लिक एरिया हुजे, त ख़बर आहे उन लाइ बि कानून 3 साल जी सज़ा ऐं 5 लख रुपया जुर्मानो रखियो आहे। पर अॼु असांजी औरतूं घरनि खां वठी ॿाहिरि ताईं बिल्कुलु बेवस आहिनि, छो त उन्हनि खे कुझु ख़बर ई कोन्हे। उहे मजबूर थी ज़बरदस्ती जूं शादियुनि में इन्वॉल्व थियनि थियूं, छो त अगरि उहे नंढी उमिरि में शादियूं उन्हनि जूं कयूं वञनि थियूं, उन्हनि खे ज़बरदस्ती बग़ैर रज़ामंदी जी शादियूं कयूं वञनि थियूं, जिते चाहे वटे सटे में अगरि किथे को जहिड़ो थिए थो त उते बि वञी जी सूरत में उनखे सुलाह में ॾेयो था छॾनि। छो? मर्द खे नथा ॾियनि, सिर्फ़ु औरत खे ॾियण लाइ रखियो वियो आहे। पर इन ॻाल्हि ते अफ़सोस आहे त अहिड़नि माण्हुनि खे सज़ा छो न मिलंदी आहे? छो न मिलंदी आहे? छो त उन में असांजो पंहिंजो ॾोह हूंदो आहे। सभ खां पहिरीं औरत पाण कुझु कोन कंदी आहे, उनखां पोइ उनजा घर वारा कुझु कोन कंदा आहिनि, पोइ अची वेंदा मोज़ज़ीन इलाइक़े जा, उनखां पोइ अची वेंदा वॾेरा, उनखां पोइ वरी ईंदी सिफ़ारिश। ठीकु आहे, अगरि केरु मरी वञे थो थाणे ताईं, हिमत करे वञे थो, त पोइ वसंदी वारा सोर्सूं लॻंदियूं, पैसा ॾींदा, ॻाल्हि हिते ई दॿिजी ख़तमु थी वेंदी। पर ईअं नाहे करिणो असांखे। तव्हांखे माशाअल्लाह सां सभिनीनि खे ख़बर आहे त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे जेका बि सुर आहिनि उन में सोणी मीवाल, ससई पुनू, सभिनी जा ज़िक्र ऐं किसा सभिनि ॿुधा आहिनि। त ससुई त सभिनि खे ख़बर आहे न, उनखां जॾहिं पुनू अलॻि कयो वियो त उन दौर में छा हो, कहिड़ी फैसिलिटियूं, कहिड़ी सहूलियतूं हुयूं। ससुई खां जॾहिं पुनू धार कयो वियो त उहो राति जो पंहिंजे घर मां निकिरे थी, बग़ैर चपल जे, बग़ैर गंदीअ जे उहो निकिरी थी वञे। छा उते उनखे कोन पियो मुंहिंजो इलाइक़े वारा छा चवंदा, मुंहिंजा माइट छा चवंदा? उहो त औरत जी बहादुरी जी निशानी आहे न, त उते औरत छा थी चवे? ऐं असां त अॼुकल्ह जदीद दौर में रहूं था, हर ॻाल्हि जी सहूलियत असां वटि आहे। असां वटि टीवी, असां वटि मोबाइल, असां वटि थाणा, असां वटि कोर्टूं, सभु कुझु मौजूदु आहे। पर पोइ बि असां चऊं था असां औरतूं बेवस आहियूं, मजबूर आहियूं, असां ॿाहिरि नथा निकिरी सघूं। छो? अगरि असां इन दौर में बि असां ससुई खां सबक़ु हासिलु करियूं, ससुई वटि उन दौर में छा हो? कुझु बि कोन हो। पर उन पंहिंजे हक़ जे लाइ महिनत कई, जिदोजहद कई, सभु कुझु कयो त आउं पुनू ताईं पहुचां। त पोइ उन जे मुक़ाबले में असां छा आहियूं? मतिलबु असां जदीद दौर में वेही करे सभु कुझु असां वटि हूंदे पोइ बि असां बेवस आहियूं, मजबूर आहियूं, लाचार आहियूं। त पोइ इन में असांजी पंहिंजी ग़लती आहे। जेकॾहिं असां पंहिंजे हक़नि जे लाइ आवाज़ बुलंद न कंदासीं, पंहिंजे हक़नि जे लाइ स्टैंड न खणंदासीं, त पोइ असां हमेशह बेवस ऐं मजबूर रहंदासीं। कानून जी ॻाल्हि त परे था करियूं, असां इस्लाम में था अचूं। इस्लाम में बि त औरतुनि खे हक़ हासिलु आहिनि। ख़ासि तौर ते जॾहिं निकाह थींदो आहे त हक़ मेहर जो हक़ कंहिंखे हासिलु आहे? औरत खे या मर्द खे? औरत खे। ठीकु आहे।
ऐं असांजो कानून चवे थो त औरत जेतिरो चाहे पंहिंजी सिक्योरिटी लाइ लिखाए सघे थी। पोइ हाणे त हाई कोर्ट ऐलान कयो आहे त बाबा घटि में घटि 50,000 हक़मेर हुजणु घुरिजे। ऐं त उन टाइम ते मौलवी बि अचे थो, तव्हांजा वारस बि अचनि था, सभु तव्हां खां पुछणु अचनि था। त हाणे असां ससुई वारे दौर में नथा रहूं, असां जदीद दौर में रहूं था। त उते असांखे पंहिंजी ज़बान खोलणी पवंदी, पंहिंजे हक़नि जे लाइ पाण ॻाल्हाइणो पवंदो। केरु ॿियो माण्हू कोन ईंदो त असांजे अची सपोर्ट कंदो जेसिताईं असां पाण न ॻाल्हाईंदासीं। इस्लाम में हक़मेर जो हक़ हासिलु आहे, जेतिरो चाहे रखी सघे थी ऐं उनखां केर बि नथो वठी सघे। इहो त सभिनि खे ख़बर आहे त हक़मेर जेकी औरत खे लिखाई वेंदी आहे उहो मर्द बि उनजो मुड़ुस बि उनखां नथो वठी सघे। अगरि उहो पंहिंजी ख़ुशी ऐं मर्ज़ी सां उनखे माफ़ु करे थी त करे थी, बाक़ी उहा सॼी ज़िंदगी में उनखे ॾेई सघे थो। कॾहिं बि उन टाइम ते बि जॾहिं हू चाहे, उहा चवंदा आहिनि इंदुल तलब, जॾहिं हू चाहे वठी सघे थी। हा, अगरि ग़लति ख़र्च करे थी त उनखे सम्झाए सघिजे थो, बाक़ी उनखां वठी नथो सघिजे त इहा हक़मेर जी रक़म असांजी असांखे ॾे। इस्लाम में ॿियो हिकिड़ो बि औरत खे हक़ हासिलु आहे नान ऐं नफ़क़ा जो। छो त औरत खे निकाह खां पोइ उनजे नान ऐं नफ़क़ो, उनजी ज़िमेदारी, उनजी सार संभाल जो सॼो ज़िमेदारी उनजे मुड़ुस ते हूंदी आहे। अगरि असां हिन दौर में अगरि औरत कमाए थी त उहो पंहिंजी मर्ज़ी सां पंहिंजे मुड़ुस खे या पंहिंजे घर में ख़र्च करणु चाहे थी त उहो ख़र्च करे सघे थी। बाक़ी उनखे इस्लाम या कानून नथो चवे त उन मां तूं अधु ॾे या तूं घर में ख़र्च कर, छो त उहा ज़िमेदारी उनजे मुड़ुस जी आहे ऐं उहो उनखां मुड़ुस वठी बि नथो सघे ऐं ना ई उनखे दबाव विझी सघे थो। जेकॾहिं मुड़ुस औरत खे नथो ॾे ऐं ॿारनि जी ज़िमेदारी नथो संभाले, असांजे मुआशिरे में घणो करे सिंधियुनि ॻोठनि में ऐं सिंधी औरतुनि सां इहो थींदो आहे त हिकिड़ो त वटे सटे जूं शादियूं थी वेंदियूं आहिनि ऐं छोकिरनि खे छोकिरियूं पसंदि हुजनि न हुजनि, उन्हनि जूं शादियूं कयूं वेंदियूं आहिनि। पोइ छा थींदो, माइटनि जो चयो त उहो कंदा आहिनि, फर्मा बरदार पुट त थींदा आहिनि, पर उहो औरत खे पोइ पुछंदा कोन्हनि। ऐं औरत पोइ उन मामले में छा कंदी आहे, चुप करे वेही रहंदी आहे, छो त उनखे पोइ माइट बि सहारो कोन ॾींदा आहिनि, मुड़ुस बि कोन ॾींदो आहे ऐं उहो मजबूरन उहा ज़िंदगी गुज़ारण लाइ तयारु हूंदी आहे। पर ईअं न आहे, कानून में औरत खे इहो आहे त जेकॾहिं तव्हांजो मुड़ुस तव्हांखे ख़र्चो नथो ॾे, तव्हांजा ॿार नथो संभाले, तव्हांजी ज़िमेदारी नथो खणे, त तव्हां कोर्ट में उनजे ख़िलाफ़ु दरख़्वास्त दायर करे सघो था, जंहिंमें तव्हां पंहिंजो ख़र्चो ऐं पंहिंजे ॿारनि जो ख़र्चो वठी सघो था। ऐं उहो उनजो पाबंदु आहे, भले कमाए न कमाए, उहो उन्हनि जो ख़र्चो उन्हनि खे ॾेई सघे थो। इहो कानून औरतुनि खे हक़ु ॾिनो आहे। अहिड़ी तरह जेकॾहिं का औरत असांजे मुआशिरे जे रीतनि ऐं रवाजनि जी चकीअ में त पिसजी वेंदी आहे, माइटनि जो बि मर्ज़ी जे अॻियां हा करे छॾींदी आहे। भले माइट घणो करे असांजी सिंधियुनि औरतुनि सां ईअं थींदो आहे, छोकिरियूं राज़ी हुजनि न हुजनि, पर उनजी शादी कराई वेंदी आहे उनजे मर्ज़ी जे ख़िलाफ़ु। असां नथा चऊं त उन्हनि जी तव्हां न कयो, पर औरत खे बि त इहो, छोकिरियुनि खे बि त हक़ हासिलु आहे न। तव्हां उनजी पुछी त सघो था त तव्हां हिते शादी करणु चाहियो था नथा, छो त उहो सॼी ज़िंदगी जो फ़ैसिलो आहे, उहो ज़िंदगी में हिकिड़ी दफ़ा मिले थो। तव्हां कंहिं बि अहिड़े माण्हू सां ज़िंदगी नथा गुज़ारे सघो। त जेकॾहिं का औरत जे मुआशिरे जे रीतनि ऐं रवाजनि जी चकी में पिसजी त वेंदी, जंहिंमें वटे सटे जी शादियूं आहिनि, घणियूं छोकिरियुनि जी ज़िंदगी ख़राबु थी वेंदी आहे ऐं मुड़ुस उनखे पुछंदा ई न आहिनि ऐं ना ई उन्हनि ज़ालनि जी ज़िमेदारी खणण लाइ तयारु हूंदा आहिनि। त उहा औरत बि फैमिली कोर्ट में पंहिंजे मुड़ुस खां हक़ ज़ौजियत जो केस दायर करे सघनि थियूं त बाबा असां तव्हांजूं घरवारियूं निकाह करे आया आहियूं, त असांजो हक़ तव्हां उहो असांखे हक़ ॾियो। अहिड़ी तरह कुझु औरतूं इन डप जे करे बि इहा ज़ुल्म ऐं सितम बर्दाश्त कंदियूं आहिनि त जेकॾहिं मुड़ुस छॾे वेंदो त असां केॾांहुं वेंदासीं, असांजा माइट बि असांखे कोन विहारींदा, असांजो मुड़ुस बि असांखे नथो पुछे। छा तव्हां उन ख़ौफ़ जे करे पंहिंजी ज़िंदगी तबाह करे छॾींदी? त मुड़ुसनि जा हुक़ूक़ आहिनि त औरतुनि जा बि, ज़ालनि जा बि हुक़ूक़ आहिनि। उहा पंहिंजे पर्दे ऐं इज़त जो ख़्यालु रखंदे, असां ईअं नथा चऊं, कानून ईअं नथो चए, ना ई इस्लाम ईअं नथो चए त तव्हां बसि ॿाहिरि निकिरो ऐं वञो, पर्दे जो ख़्यालु न रखो। तव्हां पंहिंजे पर्दे जो ख़्यालु रखो, पंहिंजे माइटनि जी इज़त जो ख़्यालु रखियो, पंहिंजे माइटनि जी रज़ाबंदी सां उन सां, जेकॾहिं उहो तव्हां सां गॾु आहिनि त उन्हनि सां गॾु अचो कोर्ट। अगरि उहो तव्हांजे ख़िलाफ़ु अचनि था तव्हांजे हक़ वठण जे लाइ, त पोइ तव्हां पाण कोर्ट में अची सघो था ऐं मर्दनि जे शाना बशाना कमु करे था सघनि। महिरबानी करे ख़ौफ़ ऐं डप खे ख़तमु करे ॿाहिरि निकिरो
पंहिंजे ईंदड़ नसलनि जे हक़नि जी हिफ़ाज़त करियो। जेकॾहिं हींअर तव्हां को स्टैंड न खयो, पंहिंजे हक़नि जे ख़िलाफ़ु न ॻाल्हायो, अञा बि घरनि में बंदि थी वियूं, इहे सभु ज़ुल्म बर्दाश्त कयो, त पोइ असांजी जेकियूं अॻियूं नसलियूं ईंदियूं उन्हनि जो को बि मुस्तक़बिल न आहे। अहिड़ी तरह जेके औरतूं पंहिंजे मुड़ुसनि जे ज़ुल्म सितम खां तंग थींदियूं आहिनि ऐं मजबूरी ते ज़िंदगी गुज़ारींदियूं आहिनि, उन्हनि लाइ बि कानून हिकिड़ो रस्तो ॾिनो आहे त उहो कानून जे ज़रिए, कोर्ट जे ज़रिए खुला जो रस्तो इख़्तियार करे सघनि थियूं ऐं खुला वठी थियूं सघनि। असांजे मुआशिरे में हिकिड़ो ॿियो नासूर आहे नंढड़ी उमिरि जी शादी खे रोकण लाइ बि कानून हिकिड़ो एक्ट पास कयो आहे, उनखे चवनि था चाइल्ड मैरिज एक्ट। 2013 में इहो कानून आयो आहे। उहो चयो वियो आहे त नंढी उमिरि में शादी खे कीअं रोकियो वञे थो, उहो असांजे माशरे जो ॿियो वॾो नासूर आहे। या वरी किथे कंहिं माण्हू सां ज़बरदस्ती ज़ोरी डेॼारे धमकाए शादी करण लाइ या ॿियो को मुतालबो पूरे करण लाइ उन ते ज़बरदस्ती कई वेंदी आहे ऐं जंहिंमें उन औरत जी रज़ामंदी न हूंदी आहे, त उहो औरत ॿार या उन जा माइट, उहे नंढियूं छोकिरियूं जेके ज़बरदस्ती शादी नंढी उमिरि में कराइण चाहिनि था, त उहो पंहिंजे माइटनि सां गॾु या अगरि माइट उन जे फेवर में नथा अचनि त उहो पाण उन्हनि जे ख़िलाफ़ु थाणे में कंप्लेन करे सघनि थियूं। जेकॾहिं पुलिस नथी ॿुधे त कोर्ट उन्हनि जे लाइ खुलियल आहे ऐं उहो उन्हनि जे ॿुधंदी। अहिड़ी तरह जेकॾहिं का औरत नंढी उमिरि जी छोकिरी जेका 18 साल खां घटि उमिरि जी आहे शादी नथी करे, त उहो बि कोर्ट में दरख़्वास्त ॾेई सघे थी। असांजे कानून में औरतुनि खे इहो हक़ बि ॾिनो वियो आहे त जेकॾहिं औरत खे मुड़ुसु तलाक ॾिए थो त उन सां गॾु ॿार बि खसे वठंदो आहे। ऐं पोइ औरतूं वीचारियूं, असां वटि रिसेंटली हिकिड़ो केस आयो हो जेको हो दरसाणे छने जो। हिकिड़ी छोकिरी हुई, उनखे मुड़ुसु 3 ॿार हुआ ऐं घर मां कढी छॾियो। हू ठटे में शादी करे वई, ठटे में शादी करण खां पोइ उनखे ॿार कढी छॾियो ऐं ॿारनि सां मिलण बि कोन पियो ॾिए। 3 साल जो अरसो गुज़री वियो। हू पंहिंजे ॿारनि जे लाइ रोई रोई, पर हुनखे हुनजे घर ठटे ज़िले जे अंदरि अचण जे लाइ बि हुनखे धमकायो वियो त अगरि तो घारो ताईं आई तोखे असीं मारे छॾींदासीं, तोखे हीअं करे छॾींदासीं। 4 सालनि खां पोइ उहा कोशिशि कई, पंहिंजी माउ सां गॾु मलीरकोट आई। कंहिंजे रेफरेंस सां ख़बर पई त को वकील आहिनि, उहा खुला वठणु चाहे थी त वठनि। उहा असां वटि पहुती ऐं असां हुनखे खुला वठाईसीं। खुला जो केस दायर कयोसीं। जॾहिं हुनखां डिटेल पुछीसीं त हुन चयो त अदी मुंहिंजा ॿार आहिनि जेको 3 सालनि खां वठी मुंहिंजो मुड़ुसु मूंखे मिलणु नथो ॾिए ऐं मुंहिंजा ॿार हुते रोइनि था ऐं मूंखे चवनि था त असांजी माउ हिकिड़े दफ़ा असांखे मिले। असां हुनखां डिटेल वरितीसीं, पुछियोसीं त बाबा छो नथो तुंहिंजो मुड़ुसु मिलणु ॾिए? चई त बसि हू मूंखे चयो त अगरि तूं हेॾां आई तोखे मारे छॾींदुसि, बाक़ी तुंहिंजा ॿार कोन्हे। असां हिन जो हिते खुला जो केस दाख़िल कयोसीं ऐं असां ठटे में लॻाईसीं 491 जी एप्लीकेशन त बाबा हिन जा ॿार आहिनि। ऐं कानून में औरत खे इहो हक़ु हासिलु आहे त जेसि ताईं तव्हांजा ॿार नंढा आहिनि उहो माउ सां गॾु रहंदा। अगरि तव्हांजी धीउ त उहा 18 साल जी उमिरि ताईं तव्हां सां गॾु रहंदी, उहो मुड़ुसु वठी नथो सघे। ऐं अगरि पुटु आहे त उहो बि 7 साल जी उमिरि ताईं पंहिंजी माउ सां गॾु रहंदो, भले दुनिया जो कहिड़ो बि कानून अचो, माउ खां धार नथा करे सघनि। असां 491 लॻाईसीं ऐं उनखे 2 पेशियुनि जे ज़रिए ठटे जी पुलिस उनखे रिकवर करे उहा छोकिरी 7 सालनि जी पंहिंजे माउ जे हवाले कई। त जॾहिं उहो माण्हू तव्हां ॿाहिरि निकिरंदो, तव्हांखे कानून जी ख़बर पवंदी, पंहिंजे हक़नि जे लाइ जाखोड़ कंदियूं, तॾहिं तव्हांखे मालूमात थींदी न इहे घर वेठे कीअं थींदी। बाक़ी चुप करे मजबूर थी घरनि में बंदि थी वियो, बाबा असां सां ज़ुल्म आहे, मजबूर ऐं असांजो अलाह खां सवाइ ॿियो केरु आहे कोन, असां छा करियूं, असांखे त केरु ॿुधे ई कोन थो, असां वटि त पैसा बि कोन्हे, असीं कीअं वञूं, थाणे ते वञणु असां लाइ बेइज़ती आहे, कोर्ट त उनखां वधीक क़यामत आहे। त इहे ॻाल्हियूं ज़हन मां कढो। मुंहिंजे ख़्याल में त आउं चवां थी ससुई जो मिसाल तव्हां लाइ आहे। हूअ 14 सदियूं साल अॻे पंहिंजे हक़ जे लाइ क़दम खणी सघे थी, तव्हां त जदीद दौर में आहियो। त जेकॾहिं अगरि को मुड़ुसु पंहिंजी ज़ाल खे तलाक ॾेई ॿार बि खसे वठे थो त उन वटि इहो हक़ हासिलु आहे त उहो कोर्ट में वञी पंहिंजा ॿार वापसि वठी सघे थी। कॾहिं को बि कानून पंहिंजी माउ खां ॿार नथो धार करे सघे ऐं इन सां गॾु उनजो ख़र्च बि मुड़ुस खां वठी सघे थी ऐं इहो फैमिली कोर्ट में दावा करे सघे थी। अहिड़ी तरह औरतुनि जे लाइ कानून में हिकु ॿियो एक्ट बि पास थियो आहे जंहिंखे तव्हां चवंदा आहिनि डोमेस्टिक वायलेशन, यानी घरेलू तशद्दुद। जेके औरतूं घरनि में ससु सहुरे ॾेर निणान
ऐं मुड़ुसनि जे ज़ुल्म बर्दाश्त करे अंदरि ई वेठियूं आहिनि ऐं चवनि थियूं असां केॾांहुं वञूं। त उन्हनि लाइ इहो एक्ट आहे घरेलू तशदुद जे ख़िलाफ़ु। तव्हां अची थाणे में कंप्लेन कयो, अगरि उते नथा ॿुधनि त तव्हां कोर्ट में अची दरख़्वास्त लॻायो त उन में तव्हांजे ख़िलाफ़ु उन्हनि जे ख़िलाफ़ु एक्शन खयो वेंदो। ऐं इहो बि आहे उन में त मतिलबु ईअं न त असां पंहिंजे ससु सहुरे पंहिंजे मुड़ुस जे ख़िलाफ़ु अची हिते कंप्लेन कईसीं, हाणे असां वापसि घर कीअं वञूं। घर तव्हां वेंदो उन एक्ट तहत त बाबा हिन जी कंप्लेन आहे, आईंदा हिन खे कुझु बि न चवंदा, हिन सां विढ़ंदा कोन, ऐं हिन खे घर में अगरि ॿिए वक़्तु कुझु अहिड़ो चयो त हिन एक्ट जे तहत तव्हांखे सज़ा मिलंदी। ऐं ॿियो असांजे घणो करे सिंधियुनि ॻोठनि में सिंधियुनि औरतुनि सां इहो थींदो आहे विरासत में हिसो। बाबा भेण खे अगरि शादी कराईंदासीं त विरासत में हिसो ॾियणो पवंदो, इन खां बहितर क़ुर सां शादी कराए विहारे छॾियोसीं। न असांजी मिल्कियत ॿाहिरि वेंदी ऐं न ई असांजी भेण ॿाहिरि वेंदी या असांजी धीउ ॿाहिरि वेंदी। त उन लाइ बि इस्लाम ऐं कानून औरतुनि जो हक़ु रखियलु आहे त विरासत मां हिसो ॾियण बि हक़ु उन्हनि जो हक़ु आहे, जीअं हू पंहिंजे माइटनि खां पंहिंजो हिसो वठी सघनि थियूं। इन खां अलावा अगरि जीअं ॻोठनि में वॾेरा सरदार चङा मुड़ुस ऐं वॾे जेका वसंदीअ वारा तव्हांजा माइट आहिनि उहे तव्हांजे ज़मीननि ते कब्ज़ो कनि था या तव्हांजे घरनि ते कब्ज़ो कनि था, त उन लाइ बि तव्हां कानून जो दर खड़काए सघो था ऐं कोर्ट में अची दरख़्वास्त लॻाए सघो था। तव्हांजो हक़ु तव्हांखां केर बि कोन वठंदो। इहे सभु कुझु तॾहिं थींदो जॾहिं औरत ॻाल्हाईंदी, औरत ॿाहिरि निकिरंदी, पंहिंजे हक़ जे लाइ विढ़णु सिखंदी, स्टैंड खणंदी, तॾहिं थींदो। कॾहिं ॿुधो आहे त अगरि असांखे उञ लॻंदी त असां खूह ॾांहुं वेंदासीं न, खूह असांजे लाइ त हली कोन ईंदो। असांखे बुख लॻंदी आहे, मानीअ सां पाण पचाईंदासीं तॾहिं असां खाईंदासीं न, या असांखे तयारु त अची कोन केरु वठी ॾींदो। त इन लाइ महिरबानी करियो, पंहिंजे दिलनि मां ख़ौफ़ कढो, बहादुर थियो ऐं ॿाहिरि निकिरो। असां ईअं नथा चऊं त हरू भरू तव्हां पंहिंजे माइटनि सां विड़ी करे ॿाहिरि निकिरी अचो, न। अगरि तव्हां पंहिंजे सचा आहियो, पंहिंजे हक़ घुरणु चाहियो था त ॿाहिरि निकिरी करे कंहिं बि मजबूरी जे तहत पाण खे बर्बादु न करियो, ठीकु आहे। ज़िंदगी तबाह न करियो, छो त ज़िंदगी